लतीफ़ ग्रुप सां मुंसलिक जेके कमेटी मेंबर्स हज़रात ऐं हेठि पंडाल में वेठल प्यारा पुर साथियो अस्सलाम वालेकुम जाने प्यारा पुर साथियो ओवरऑल जेका डिमांड जेके मसला मसाइल जनरल बॉडी में असां खणी आयासीं तव्हां असांखे उन जी मंज़ूरी ॾिनी उन ते जिदोजहद थी ऐं जेके कम उन जे आॾो जेके तव्हांखे दोस्तनि ब्रीफ कया ऐं ॿुधायो वियो त ही कम असांखे ॾिना विया आहिनि उहे तक़रीबन तव्हांखे सभिनी दोस्तनि ॿुधाया त जेके कम हुया जेके तव्हांजे आॾो शो कयासीं ऐं रखियासीं मां सिर्फ़ु एज़ लालकानी कैंपस जो ऐं प्लस में तव्हां नवाब शाह जे दोस्तनि जो कमनि कारनि जे हवाले सां हिते आयो हुउसि अॼु त पंहिंजे जेके कमकार रूटीन वाइज जेके आहिनि जेके ॿिया सनातुल्ला पॉलिसी मेकर्स आहिनि ड्राफ्टिंग वग़ैरह आहे जेको कमकार जे हवाले सां मां उनखे प्रोसेस कयां ऐं सरअंजाम कयां पंहिंजूं ख़िदमतूं कयां अलाह जी महिरबानी सां अॼु उहो असां कंप्लीट कमु कयोसीं जेके असांजे हथ वसी असां दोस्तनि जा उहे कमकार करायासीं ऐं उन खां वधीक मूंखे निहायत ख़ुशी आहे त पहिरियों तव्हां मिसाल हूंदो त लाड़काणो हिकु तरफ़ आहे जॾहिं बि एहतजाज थो करे त उहो हिकु तरफ़ ई सभु जो सभु दोस्त गॾु मुतफ़िक़ आहिनि पर हिन स्ट्राइक में उहो तव्हां नवाब शाह बि साबित करे ॾेखारियो त असां तव्हां लाड़काणी वांगुरु सभु मुलाज़िम पाण में करे छो असां तव्हांखे मुसलसिल इहे ई शयूं ॿुधाईंदा आहियूं त इंतिज़ामिया असां मुलाज़िमनि सां मुसलसिल नाजाइज़ियूं करे थी मुसलसिल इंतिज़ामिया असां सां जेके उन जा कारंदा आहिनि जेके उन्हनि जा सहूलियतकार आहिनि असां मुलाज़िमनि खे मिसगाइड कनि था ऐं असां सां प्रॉब्लम्स क्रिएट कराइनि था इन जे करे असां तव्हांखे चवंदा आहियूं त ऑफिसर्स ब्यूरोक्रेट्स कंहिंजा कॾहिं बि यार न थींदा आहिनि जे यार थींदा आहिनि त इहे तव्हांजा उहिदेदार असां तव्हां सां गॾु जीअं पटनि ते वेठा हुआसीं तव्हां मुलाज़िमनि जे मसइलनि जे लाइ अॼु उहे असां ई आहियूं छो जो तव्हां हिन स्टेट मां इहा शइ ज़रूरु नोट कई हूंदी जेके तव्हां सां गॾु आहे जेके तव्हां सां गॾु ॿांह ॿेली थिया जेके तव्हां सां हुया उहे तव्हां सां जेके ऑफिसरनि सां हुआ तव्हां पाण बि ॾिसी छॾिया त केरु हुया सो मां इन जे करे तव्हां दोस्तनि खे रिक्वेस्ट वरी बि कंदुसि त बराए महिरबानी जेका स्ट्रगल हली तमामु बहितरीनु हली ऐं उन में तव्हांजो बि रतु शामिल हो असांखां बि जेको हाल हुयो असां तव्हां सां गॾु हुयासीं छो जो असांखे जेका सपोर्ट हूंदी आहे तव्हां दोस्तनि जी हूंदी आहे तव्हां ॿाहिरनि जी हूंदी आहे तव्हांजी सपोर्ट खां सवाइ असां कुझु बि न आहियूं इहो ई वाइस चांसलर आहे जे अगरि असां मुसलसिल लिखायत प्रोसेस कयूं हुआसीं त असां मुलाज़िमनि जा जेके जाइज़ मसइला आहिनि उहे हल करे ॾे अगरि जे उन में जे करे ॾिया त शायदि इहो वाइस चांसलर खे जेको पंहिंजी इज़त वक़ार हुयसि इहो अहिड़ो मजनून न थिएसि आहे छो जो इन वाइस चांसलर अचण सां तव्हां सभिनी दोस्तनि ॾिठो त हू पाण पियो चए त मां कंहिं बि मुलाज़िम सां नाइंसाफ़ी न कंदुसि पर उन 6-7 महीननि में तव्हां पाण ख़ुदि ॾिठो त मुलाज़िमनि सां उन वेसाघातियूं करणु शुरू कयूं ऐं उन्हनि सां उहो कयो ऐं हुनखे इहा शइ हुई ज़हन में त मां हिननि जे ख़िलाफ़ु लेटरबाज़ी कंदुसि सेक्शन हेड इस्तेमालु कंदुसि ऐं हीअ मूंखां डिगल आहिनि ऐं हीअ हिन में उहिदेदारनि सां गॾु न थींदा ऐं तव्हां उहिदेदारनि सां गॾु थी करे इहो हुनखे ॿुधायो त असां एम्प्लॉय वेलफेयर सां गॾु आहियूं असां कंहिं ब्यूरोक्रेट सां गॾु आहियूं ऐं उनजो मिसाल तव्हां पाण ख़ुदि ॾिठो त जॾहिं तव्हां स्ट्राइक ते वेठो त तव्हांजे ख़िलाफ़ु हुन सेक्शन हेड में हिकिड़ो सर्कुलेट जारी कयो त जेको मुलाज़िम उहिदेदारनि सां गॾु आहे उहो मुलाज़िम जी एब्सेंट रिपोर्ट फौरी तौर ते मूं ॾे डायरेक्ट मोकिली वञे ठीकु आहे जे चंदो हिन जा सेक्शन हेड आहिनि ऐं उन्हनि मोकिली आहे उन में घबराइण जी का ज़रूरत न आहे ऐं अॼु असां उन्हनि खे साबित करे ॾेखारियोसीं उहो लेटर वापसि वठी करे त भले तव्हां केतिरियूं बि कोशिशूं कयो पर मुलाज़िम पाण में गॾु आहिनि मुतफ़िक़ आहिनि ऐं उहिदेदारनि सां गॾु आहिनि छो जो इन एब्सेंट रिपोर्ट जे हवाले सां हिननि जो हुयो त नियत इहा हुई त असां इहा न कयूं त जीअं हिननि जूं एब्सेंट जेके वयूं आहिनि डिपार्टमेंट्स मां उन्हनि जूं पघारूं कटिजनि सुभाणे अगरि जे एहतजाज ते अचनि त हिननि सां मुलाज़िम साथ न ॾियनि पर असां उन्हनि जूं जेके नियतूं हुयूं उहे निस्त ऐं नाबूद करे छॾियोसीं ऐं उन्हनि खे इहो शइ ॿुधायोसीं त असांजी जेका काइदे आवाम एम्प्लॉयज़ वेलफेयर एसोसिएशन आहे उहा रजिस्टर्ड आहे जॾहिं त हिते क्यूटा रजिस्टर न आहे पर उहे बाइकाट कनि था उन्हनि जूं ॾियणियूं नथियूं कढी वञनि त असां मुलाज़िमनि जूं छो कढियूं वञनि सो असां तव्हां दोस्तनि खे चऊं था बराए महिरबानी जॾहिं बि एम्प्लॉयज़ वेलफेयर एसोसिएशन जी कॉल अचे उनखे लबैक कयो असां इंशाअल्लाह
तव्हांजे तवक़ात उम्मीद खां ज़्यादा तव्हांखे कमु करे ॾेखारींदासीं, पर असांखे सपोर्ट तव्हांजी खपे। थोरी शयूं हुयूं लाड़काणी जे हवाले सां अॼु इजलास रखियलु हुयो, पर हिते कमनि कार जे हवाले सां कल्ह हुया, न थी सघियो, मां न पहुची सघियो आहे, उहो मुलतवी कयो अथसीं ऐं मां सुभाणे वक़्तु दोस्तनि खे ब्रीफ ॾींदुसि हिन हवाले सां। उन में असांजा मेन हुया रेगुलराइज़ेशन जा, जेके तव्हांखे पाण खे ख़बर आहे त हिते सिंडिकेट थी हुई त उन में रेगुलराइज़ेशन जा केसिस नवाबशाह में कया विया, पर लाड़काणी जा न पिया कया वञनि। उहे अॼु साॻाई रेगुलर जा साॻाई वाइस चांसलर असांखे ॾेई छॾिया, जे उन महिल ॾेई छॾिया त शायदि इहा नौबत न अचे हा। ऐं हुन सां गॾोगॾु जीअं तव्हांजी जनरल ऐं टेक्निकल DPC आहे, उहा सभिनी ते किताब थी वई, सभिनी खे मिली वई ऐं सभिनी जी DPC थींदी। उन में असां हिकिड़ी शइ वाज़े कई, पोज़ीशन्स वेकेंट थियनि त असांजा दोस्त मथे वञनि। हाली DPC कराइण सां असांखे इहा पई शइ त पोज़ीशन वेकेंट न हुई, असांजा दोस्त साबित आहिनि, प्रमोशन्स में न अचनि। हिन जे करे असांखे हुते पहिरियों ऑफिसर DPC करे जेके असांजा 16 जा दोस्त आहिनि, जेके 17 में वञनि, 17 खां जेके मथे उहे वञनि, त पोइ जीअं वेकेंट पोज़ीशन थिए त असां उन्हनि दोस्तनि जी असां प्रमोशन्स थी वञे। ऐं मां हुन खां अलावा 16 खां 17 में जेके दोस्त प्रमोशन थियो आहे, जिन खे 17 में विया आहिनि, उन्हनि खे मुबारकबाद पेश कंदुसि ऐं उन्हनि दोस्तनि मां इहा उमेद पाईंदुसि तव्हां मुलाज़िमनि मां मथे 17 में विया आहियो, ॿिनी अलाह जे वास्ते अगरि जंहिं महिल इन कंहिं मक़ाम ते था पहुचो, अॻिते पहुचो था त हीअ मुलाज़िम पोइ त अथव, इन लिए तव्हांखे मथे आंदो, इन्हनि जी हिफ़ाज़त अॼु इहे 17 में सुभाणे 18 में ज़रूरु कंहिं सेक्शन हेड ते थींदा, उते मुलाज़िम असां सभु ॿाहिरि पाण में गॾु हूंदासीं, त उन्हनि जे लाइ तव्हांखे हमदर्दियूं, छो जो हिन मक़ाम ते पहुचाइण मथे बि इन्हनि मुलाज़िमनि ई तव्हांखे पहुचायो, इन्हनि जी तव्हांखे